सभी भाण भाइयों को हमारी तरफ से राम राम। आज हम एक कहानी सुनावां पुराने टाइम की, जो नानी दादी की कहानी हुआ करती है। ठीक है। एक बार छोरी आरणा चुगण जा थी, तो एक छोरी ने बोली, "ये आपकी माँ ताईं।" अक माँ, मैं भी आरणा चुगण जांगी। बोली, "ना बेटी, तू सावा चढ़ रही है अर तू मत जा नै।" बोली, "ना माँ, अपने ब्याह में आरणा चाहिएगा, मैं भी जाऊंगी, ये और जाण लाग रही।" बोली, "बेटी, तू रहण दे, ना जा।" बोली, "ना माँ, मैं जाऊंगी।" बोली, "ठीक सै, चली जा।" तो चाल पड़ी। चाल पड़ी तो गई वह दूर बियाबान जंगल में, तो चुग चुग ल्याया करती। तो औरां तो पावैं आरणा अर उस छोरी ने पावैं मोती। मोती तो उसने ठाडी खरली भर ली बड़ी मोती चुग चुग की ना। फिर उनने घाल लिया आपका आरणा। न्यू बोली, "आए बाण चालो।" न्यू बोली, "बाण मन्ने भी ठुआ दे।" न्यू बोली, "ना बाण, हम तो को ठुआवां।" बोली, "क्यों ना ठुआवै?" बोली, "बाण आधा मोती दे नै तो ठुआवां।" न्यू बोली, "बाण मोती तो को द्यूं नै, मेरे ब्याह में चाहूंगा।" न्यू बोली, "ना बाण, दे दे आधा।" न्यू बोली, "ना बाण, को द्यूं नै।" बोली, "ना दे तो बाण और किसे कन ठुआइए।" तो गैल ते है ना, ये मोड्डां की कतार आवण लाग रही, जमात की जमात। तो न्यू बोली, "इन कन ठुआ लूंगी।" न्यू बोली, "बाण इन कन ठुआ ले।" न्यू बोली, "बाबा ठुआइए।" तो न्यू बोले, "बच्चा गैलड़ो ठुआओगो।" फिर दूसरे ने बोली, "बाबा ठुआइए।" न्यू बोली, "बच्चा गैलड़ो।" तीसरे ने बोली, "बाबा ठुआइए।" न्यू बोली, "बच्चा गैलड़ो।" चौथे ने बोली, "बाबा ठुआइए।" "बच्चा गैलड़ो।" गैलड़ो गैलड़ो आयो तो बहुत मोटो और बड़ी डाढी को और इतनो बड़ो मंडास मार रह्यो। तो उसने है ना मोम की माखी बना की ना, और वा छोरी तो झोली में घाल ली, और वा खरली तोड़ की ना, और वा जो मोती था वह भी झोली में घाल लिया और लेके चाल पड़्यो। चाल पड़्यो तो दूर पहुंच गयो। दूर पहुंच गयो तो एक जंगल थो बहुत बड़ो, उसमें है ना वो तपण लाग गयो, धूणो लियो लगा और वो तपण लाग गयो और वा छोरी अपने धोरे राख ली। धोरे राख ली तो वा चेली बना दी, उसका कान कून पड़वा दिया और अपने चेली बन गई। चेली बना दी तो कई दिन हो गया, के करे, धूणा की राख में तो उसने दाब दे, भिक्षा ल्यावण जा जिद और ऊपर धर दे वो चिमटो, चिमटो। और फिर आके ना, और वो चिमटो ठा ले तो वा छोरी लिकड़ आवे, और चिमटो धर दे तो उसने उसके में गाड़ दे, धूणा के में। तो वो रोज ये काम करे। तो उनके घर का ने बूझ लिया कि म्हारी छोरी आरणा चुगण गई थी, ल्याई कोनी है। न्यू बोली, "हमने तो कोनी बेरो, गैल ते बाबा आवै था, वो मोड्डा, वो ले गया होगा भाई, हमने तो न्यू कही थी उंदर ठुआ ले।" तो सारा कितना भाई टोह ली, कितना नहीं पाई। तो उसको भाई टोहतो टोहतो आ गयो। आ गयो तो उसने देख्यो बाबो तपै सै, तो आपकी भाण पिछाण ली, अक या मेरी भाण सै। तो वो गयो भिक्षा ल्यावण ने गयो ना, तो वा धूणा की राख थी ना, उसमें दाब की ना और ऊपर चिमटो धर दियो। और फिर आके ना वो चिमटो ठाए जिद वा लिकड़ आई। तो दूसरे दिन उसने भी भाई ने देख ली, देख ली तो वो चिमटो ठा लियो उसने, वो बाबो जाती भिक्षा ल्याण ने गयो जिद, तो ठावती वा लिकड़ आई। न्यू बोली, "रे भाई तू कित?" न्यू बोली, "अक जीजी मैं भी उरे आ गयो तन टोहतो टोहतो।" न्यू बोली, "भाई यो बाबो मन छोड़े कोनी।" न्यू बोली, "ना जीजी, मैं चुपचाप ले जाऊंगो, पर तू इसने न्यू बूझिए अक बाबा तू मन उरे दाब ज्या सै, अर जै मान ले तू मर ज्या तो मैं उरे की उरे दबी रह ज्या।" जी न्यू बोली, "ठीक सै भाई, बूझूंगी।" आयो, न्यू बोली, "हाँ बाबा, तू मन उरा धूणे में दाब की चल्यो जा है, अर अगर तू मर ज्या तो मैं तो धूणे में दबी रह जाऊँ।" न्यू बोली, "बच्चा, मेरी मौत सै ही कोनी।" बोले, "बाबा, इसी भी कदे होया करे सै, जिसको जन्म होए सै उसकी मौत जरूर सै।" न्यू बोली, "ना, मेरी कोनी।" बोले, "फिर भी मौत तो होया ही करे।" न्यू बोले, "ना।" बोले, "एक तो सात समुंदरा पार कोई जा ना सके ना, सात समुंदर पार करना पड़े, और वह समुंदर पार कर दे ना तो सै ना बहुत बड़ो बियाबान जंगल सै, उसमें शेर, बघेरा, चीता, बाघ, ये कोन जाण दी। अर उनने भी पार कर दे ना तो 12 मण की सिल सै, सिल के नीचे पिंजरो सै, अर पिंजरे में तोतो सै, अर तोता मेरो जी सै।" ठीक। तो भाई वो बतावण लाग गया आपके भाई ताई, बोले, "भाई, इसकी तो मौत सै ही कोनी।" बोले, "के कह?" बोले, "न्यू कह सै, अक सात समुंदरा पार सै ना, बहुत बड़ो बियाबान जंगल सै, उसमें इतना शेर गभेरा सै, वो पार कोन करया जा। पहली तो न्यू बोली, सात समुंदर पार कोन करया जा, दूसरी बात वो जंगल बियाबान पार कोन करयो जा, अर ये दोनों काम कर दे तो 12 मण की सिल सै, वा कोनी उठे नै, अर सिल के नीचे पिंजरो सै, पिंजरे में तोतो सै, भाई तोते में इसको जी सै, इसकी तो जान तोते में है।" न्यू बोली, "ओ जीजी, चिंता ना करन, मैं जा लूंगो।" तो भाई वो घोड़ा ले लिया उसने और चाल पड़्यो राशन पानी लेके ना। तो वो सात समुंदरी घोड़ा था, वह दौड़े दौड़े की ना और पहुंच गया, समुंदर पार कर दिया उन्होंने समुंदरी घोड़ा ने। तैरन आला घोड़ा था, तो वो घोड़ो तो भाई बांध दिया उत बियाबान जंगल में। और वो एक लुहारा का टामकी बनवा के ले गयो, तो वो टामकी में गयो बैठ, और वो टामकी में इतनी जगह कि उसकी आँख आँख दिखे, बाकी वो सारो बंद। और उसे में अपना पानी की व्यवस्था सारी कर ले गयो, रोटी राटी उसमें सब कुछ थो। तो वा टायर लगवा लेग्या, वो टायरां तै गुड़ी जा अर चाली जा। कदे सांप आवै नीचे करै, कदे गभेरा अर कदे शेर अर सब किमे दहाड़ता आवै। अर वो टामके नै गुड़ा दी भाई, इन्नै किन्नै गुड़ जा। अर फेर वो चाली गयो, चाली गयो। तो भाई वो जंगल बियाबान खत्म हो गयो। खत्म होते ही साथ अर देखे तो बारामण की सिल पड़ी सै। तो उसने के कर्यो, देखते ही साथ मुश्किल होगी भाई, या सिल को के करां इब? भाई उसने सिल सै ना नीचे, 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 नीचे खोदी लगा ली। खोदी लगा के ना, अर वो नीचे कर घुस गयो सिल में। देखे तो भाई सिल के नीचे पिंजरो सै, पिंजरे में सुथरो तोतो बैठ्यो, अर तोते मूं बाबे को जी थो। तो भाई उसको जी घबराण लाग गयो। जिद न्यू बोल्यो, बच्चा, आज तो, न्यू बोली, बाबा, भिक्षा कोनी ल्यायो? बोल्यो, भिक्षा के ल्याऊं बच्चा, आज तो मेरो जी घबरावै सै, मेरी आत्मा पर कोई असर पहुंच गयो। न्यू बोली, बाबा, किसो असर पहुंचे थो? बोल्यो, मौसम बदलै सै, हो गयो होगो खांसी जुकाम। न्यू बोली, ना भाई, आज मेरो जी घबरावै सै, सिर में दर्द हो रह्यो सै, कोई असर पहुंच गयो मेरी आत्मा पे। तो अपने उसने सोच लिया कि भाई पहुंच गयो। भाई पहुंच गयो तो वो काढ़ के ल्यायो ना जिद और जी घबराण लाग गयो। ल्या के ना अर अपना आ गयो गाम के गोर। वैसे वो सारा जंगल बियाबान पार करके गाम के गोर आयो जिद कती उसकी बोली अणबोल सो हो गयो, अणबोल सो हो गयो। और वो कती धोरै आ गयो ना जिद कती उसकी जबान खिंच गई, जबान खिंच गई। जिद न्यू बोल्यो, भाई तू कुण सै, मेरे स्यामी आ। वो तोते नै लेके उसको भाई स्यामी आ गयो। बोल्यो, कुण सै? बोल्यो, मैं तो या मेरी जीजी सै, इसको भाई सूं। तन्नै मेरी जीजी कितना दिन हो गया उरै क्यों राख राखी थी? न्यू बोल्यो, मन्नै तो या चेली बणा ली थी अर मैं तो कोन द्यूं। न्यू बोल्यो, दे दे, इब भी दे दे, तन्नै छोड़ दूंगा। न्यू बोल्यो, ना, मैं तो ना द्यूं। तो उसने के कर्यो, तोते की टांग तोड़ दी। तो टांग तो तोड़ै तोते की, अर टूट जावै मोड्डे की। फिर दूसरी टांग तोड़ दी तोते की, तो दूसरी तोड़ दी तो बाबे की टूट जा। फिर उन्नै हाथ तोड़्यो, तो अपना वो बाबे को तोड़ै तो वो तोते को हाथ, अर तोते का हाथ भी था, तो वो बाबे को टूटे। फिर उसने आखिर में है ना गर्दन दबोच दी तोते की, तो गर्दन दबोचते ही साथ अर वो बाबो मर गयो। मर गयो तो उसने गेर के अर आपकी भाण नै ले आयो। तो इस कहाणी तै न्यू बताओ कि के शिक्षा मिलै सै? इस तै या शिक्षा मिलै सै, सब बाबा तो एक जिसा ना हो, पर ये जो ढोंगी बाबा सैं ना, इननै अपने बच्चों को बचा के रखणा चाहिए और इन पर कदे विश्वास नहीं करना चाहिए, इनका मतलब ढोंग में नहीं आणा चाहिए।